लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। पंचायत चुनाव बुंदेला सेक्टर के ग्राम पंचायत कलाड़ ले पंच प्रत्याशी दिनेश कुमार केवट वार्ड क्रमांक 1 ले अभ्यर्थी रहिस। फेर ओही वार्ड के दूसर अभ्यर्थी के द्वारा दबावपूर्वक कार म उठवाए गइस, जेमा दूसर दिन 9 तारीख के दिनेश केवट पंच अभ्यर्थी द्वारा रिटर्निंग ऑफिसर अउ तहसीलदार बिल्हा ल निवेदन करे गइस अउ वापिस पंच चुनाव लड़हूं कहिके मांग करिस। अपन ऊपर होए घटना के आप बीती ल बताइस, जेमा रिटर्निंग अफसर अउ तहसीलदार संग अपन नामांकन दबाव म उठाए रहेंव कहिस, जेला रद्द करके फिर से अभ्यर्थी रहे बर दरख्वास्त लगाइस। हाँ, आज हमन हवन ग्राम पंचायत बुंदेला म। ये बुंदेला जो हवय, ये केंद्र हवय आठ ग्राम पंचायत के, जिहाँ निर्वाचन के कार्य प्रगति म हवय। अउ आज 9 तारीख के, जिहाँ आज एक सिंबल मिलना हे, चिन्ह मिलना हे। तो आज ये चिन्ह मिले के पहली जेन जेन अपन समस्या लेके आए हे, उनकर कुछ समस्या रहिस हे, वो पंच मन के समस्या, सरपंच के समस्या, ओला हमन आओ जानकारी लेबो। तो एक समस्या का हे, का चीज़ के लेके आए रहिस हे आज यहाँ, जेकर साथ में हमन देखत हन, यहाँ पूरा ग्राम पंचायत के ओकर साथी मन आए हे, अउ ओहू मन अपन अपन चिन्ह ला जाने आए हे। तो जानकारी लेवत हन भैया से। नाम दिनेश केवट हे, ग्राम कलाड़ से आए हे मैं। आप मन के कुछ मांग रहिस हे, आवेदन रहिस हे, जेला लेके आप मन आए? हाँ, मैं चुनाव लड़ना चाहत हूँ, लेकिन आवेदन मोर नहीं हो पात हे। अब वो नहीं हो पाए मोर से, ऐसे बोलत हे सीधा। कल का बोले रहिस हे? कल आज हे बोले रहिस हे, कल हो जाही ऐसे बोल के 3 बजे तक। दिनेश केवट जी के जो कहना हे, बुंदेला रिटर्निंग ऑफिसर जेन हवय, एला आवेदन दिस अउ आवेदन का स्वीकार नहीं करिस, जबकि कल एला बोले गए रहिस हे कि कल एकर आवेदन ला स्वीकार कर लिया जाही, कुछ कारणवश से जैसे भी आज देत हे तो कल आके बना लिया जाही, किंतु आज एकर आवेदन स्वीकार नहीं करके एला वापस कर दी गइस, जेला लेके अपन समस्या ला बतावत हे। तो समस्या ला अब ये बिल्हा में सुलझाना चाहत। कौन से ग्राम पंचायत के हो आप मन? ग्राम पंचायत कलाड़ के वार्ड क्रमांक 9 के अभ्यर्थी के द्वारा नियम विरुद्ध 7 तारीख को उसका फॉर्म वापस किया गया, जो न्याय संगत नहीं है। नियमतः 8 तारीख और 9 तारीख को नामांकन फॉर्म की वापसी होना था। उसने आवेदन दिया था, जो वार्ड में खड़ा है संबंधित ने, तो निरस्त किया गया हो। अच्छा, मतलब कौन सा वार्ड को निरस्त किया गया सर? 9 वार्ड का निरस्त किया गया है। सर के द्वारा यहाँ गलती किया गया है, सर यहाँ गलत हैं, जिनका ये पुख्ता प्रूफ नहीं दे पा रहे हैं, गलत हुआ है और सर गलत किए हैं। ये रिटर्निंग ऑफिसर की पूर्णतः गलती है। कौन से ग्राम पंचायत? ग्राम पंचायत कलाड़, वार्ड क्रमांक 1 और वार्ड क्रमांक 9। वार्ड क्रमांक 9 का एक फॉर्म जो इनके द्वारा सूचना दिया जा रहा है कि वो फॉर्म निरस्त है, उस निरस्त की जानकारी हमें रात 8 बजे बिल्हा में क्यों प्रदान नहीं किया गया? और इसके जवाबदार ये खुद स्वयं है, जिसका हम शिकायत कलेक्टर और बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।